नमस्कार दर्शक बंधु जय जगन्नाथ 2024 मसीहा मार्च मासरे कर्कट राशि फलाफल कौन रसतु आज अध्याय आलोचना करिबा। रवि ग्रह मास आरंभ आपंकर अष्टम स्थान में चलन करेंगे एवं मार्च मास 14 तारिख ठारू से नवम स्थान में प्रवेश करेंगे। मंगल मास आरंभ आपंकर सप्तम स्थान में चलन करेंगे 15 तारिख ठारू से अष्टम स्थान को ଯିବେ। ରାହୁ ମାସ ସାରା ନବମରେ ରହିବେ। କେତୁ ମାସ ସାରା ଆପଣଙ୍କର ତୃତୀୟ ସ୍ଥାନରେ ରହିବେ। ବୃହସ୍ପତି ମାସ ସାରା ଦଶମ ସ୍ଥାନରେ ଚଳନ କରିବେ। ଶନିଦେବ ମାସ ସାରା ଆପଣଙ୍କର ଅଷ୍ଟମ ସ୍ଥାନରେ ଚଳନ କରିବେ। ଶୁକ୍ର ମାସ ଆରମ୍ଭରୁ ସପ୍ତମରେ ଚଳନ କରିବେ। 7 ତାରିଖ ଠାରୁ ଅଷ୍ଟମ ସ୍ଥାନରେ ଚଳନ କରିବେ। ବୁଧ ମାସ ଆରମ୍ଭରୁ ଆପଣଙ୍କର ଅଷ୍ଟମ ସ୍ଥାନରେ ଚଳନ କରିବେ ଏବଂ 7 ତାରିଖ ଠାରୁ ସେ ନବମ ସ୍ଥାନରେ ଚଳନ କରିବେ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏ ତ ଥିଲା ଗ୍ରହ ମାନଙ୍କର ସ୍ଥିତି। କର୍କଟ ରାଶିରେ ଏ ମାସରେ ଅନେକ ପରିବର୍ତ୍ତନ ରହିଛି। ସମସ୍ୟା ଅନେକ ଦିଗରେ ବଢିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଅଧିକାଂଶ ଗ୍ରହ ଆପଣଙ୍କ ରାଶିର ଅଶୁଭ ସ୍ଥାନରେ ଏ ମାସରେ ରହୁଛନ୍ତି। ତେଣୁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରି ପ୍ରତ୍ୟେକ କାର୍ଯ୍ୟ କରିବେ। ଯାନବାହନ ପ୍ରତି ସତର୍କତା ଅବଲମ୍ବନ କରିବେ। କାହିଁକି ନା ଶନିଙ୍କ ସହିତ ମଙ୍ଗଳଙ୍କର ଯୋଗ 15 ତାରିଖ ଠାରୁ ମାସ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଅଷ୍ଟମ ସ୍ଥାନରେ ରହୁଛି। ଯେଉଁମାନଙ୍କର କୋର୍ଟ କେସ୍ ଇତ୍ୟାଦି ଲାଗି ରହିଛି ସେମାନଙ୍କର କୋର୍ଟ କେସ୍ ତ୍ୱରାନ୍ୱିତ ହୋଇପାରେ। ଲିଟିଗେସନ ବିବାଦ ଠାରୁ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ନିଜ କାମରେ ମନ ଦିଅନ୍ତୁ। କୌଣସି କଥାରେ ପଡ଼ି କିଛି କାର୍ଯ୍ୟ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ସମୟ ଆପଣ ପାଇଁ ଶୁଭମୟ ନୁହେଁ। କାରଣ ଅଷ୍ଟମ ସ୍ଥାନରେ ଏସବୁ ଯୋଗ ରହିଥିଲେ ବିଭିନ୍ନ କ୍ଷେତ୍ରରେ ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ବଢ଼ିଥାଏ। ବ୍ୟକ୍ତି କର୍ମ କ୍ଷେତ୍ରରେ ଅଧିକ କଠିନ ପରିଶ୍ରମ କରିଥାଏ। ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟର ସ୍ଥିତି କିପରି ରହିବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ନେଇ ସମୟ ସମୟ ଆପଣ ଚିନ୍ତା ପ୍ରକଟ କରିପାରନ୍ତି। ଯେହେତୁ ଶନି ସପ୍ତାହର ସମୟ ଆପଣଙ୍କର ଚାଲିଛି, ମଙ୍ଗଳଙ୍କ ସହିତ ଶନିଙ୍କର ଯୋଗ ରହିବ। ଅଧିକାଂଶ ଗ୍ରହ ସପ୍ତମ ଅଷ୍ଟମରେ ରହୁଥିବାରୁ ଦେହ ପା ସମୟ ସମୟ ଖରାପ ହୋଇପାରେ। ବିଭିନ୍ନ ପ୍ରକାର ଛୋଟ ମୋଟ ରୋଗ ବୃଦ୍ଧି ଶରୀରରେ ବଢ଼ିବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଯେଉଁମାନଙ୍କର ହୃଦରୋଗ ରହିଛି, ରକ୍ତଚାପ ଜନିତ ସମସ୍ୟା ରହିଛି, ସେମାନେ ଏହି ମାସରେ ଅଧିକ ଦେହପାର ଯତ୍ନ ନେବା ଆବଶ୍ୟକ। ମାସର ଦ୍ୱିତୀୟାର୍ଦ୍ଧରେ ପ୍ରାୟତଃ ଡାଇବେଟିସ୍ ଇତ୍ୟାଦି ରୋଗ ବୃଦ୍ଧି ହେବାର ସମ୍ଭାବନା ମଧ୍ୟ ଏହା ବଢ଼ାଇପାରେ। ତେଣୁ ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏ ମାସଟି ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ନେଇ ସଜାଗ ରହିବା ଆବଶ୍ୟକ। ମାଙ୍କର ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଯଦି ଦେଖିବା ମିଶ୍ରିତ ରହିବ। ପିତାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟକୁ ନେଇ ଆପଣଙ୍କର ଚିନ୍ତା ମଧ୍ୟ ଅବଶ୍ୟ ବଢ଼ିପାରେ ମାସର ଦ୍ୱିତୀୟାର୍ଦ୍ଧ ଠାରୁ। ଦର୍ଶକ ବନ୍ଧୁ ଏହି ସମୟରେ ନୂତନ ଗର୍ଭ ଧାରଣ କରିବା ପାଇଁ ସମୟ ସେତେ ଅନୁକୂଳ ରହିବ ନାହିଁ। ଯେଉଁମାନେ ଗର୍ଭ ଧାରଣ କରିଛନ୍ତି ସେମାନେ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟର ଯତ୍ନ ନେବା ସହିତ ଡାକ୍ତରଙ୍କର ପରାମର୍ଶ ଠିକ୍ ସମୟରେ ନେବା ଆବଶ୍ୟକ। ଏ ମାସରେ ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି କିପରି ରହିବ, ଚାକିରି, କର୍ମମୟ ଜୀବନ, ବ୍ୟବସାୟ ବାଣିଜ୍ୟର ସ୍ଥିତି କିପରି ରହିବ, ଆସନ୍ତୁ ସେ ବିଷୟରେ ଆମେ ସବିଶେଷ ଜାଣିବା। ଯେହେତୁ ଆପଣଙ୍କର ଧନ ଭାବର ଗ୍ରହ ରବି ଅଷ୍ଟମ ନବମରେ ରହିବେ, ତେଣୁ ଧନ ସଞ୍ଚୟକୁ ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଅନ୍ତୁ। ଧନ ବିଭିନ୍ନ ଦିଗରେ ବ୍ୟୟ ବୃଦ୍ଧି ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ଆକସ୍ମିକ ଭାବେ ହଠାତ୍ କିଛି ସଞ୍ଚୟ ଧନ ବିଭିନ୍ନ ଦିଗରେ ଅପବ୍ୟୟ ମଧ୍ୟ ହୋଇପାରେ। ତେଣୁ ଧନ ସଞ୍ଚୟକୁ ଏ ମାସରେ ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱ ଦିଅନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କର ଆୟ ଭାବର ଗ୍ରହ ଆପଣଙ୍କର ରାଶି ପାଇଁ ଶୁକ୍ର ଅଟନ୍ତି। ଶୁକ୍ର ସପ୍ତମ ଅଷ୍ଟମରେ ଚଳନ କରିବେ। ଆକସ୍ମିକ ଭାବେ ସମୟ ସମୟ କିଛି ରୋଜଗାର ବଢ଼ିବ। ପାର୍ଟନରସିପ୍ରୁ କିଛି ରୋଜଗାର ବୃଦ୍ଧି ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି, କିନ୍ତୁ ସେଥିରେ ସ୍ଥିରତା ସବୁ ସମୟରେ ରହିବ ନାହିଁ। ଫ୍ଲକ୍ଚୁଏଟ୍ କରିବ ବିଭିନ୍ନ ଦିଗରେ। ଆଜି ଯଦି ଆପଣ 100 ଟଙ୍କା ରୋଜଗାର କରିଛନ୍ତି, କାଲି ହୁଏତ ସେଇ 100 ଟଙ୍କା ପାଇବା ପାଇଁ ଆପଣଙ୍କୁ ବହୁତ କଠିନ ପରିଶ୍ରମ ମଧ୍ୟ କରିବାର ରହିଛି। ତେଣୁ ଏହି ସମୟରେ ପ୍ରାୟତଃ କର୍ମମୟ ଜୀବନରେ ପରିଶ୍ରମ ସଂଘର୍ଷ ଆପଣଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ଲାଗି ରହିବ। କର୍ମ ସଂସ୍ଥାନ ଯେପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଭଲ ନ ମିଳିଛି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆପଣ ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଚାଷବାସ କାମଠାରୁ ଆରମ୍ଭ କରି ଯାନ୍ତ୍ରିକ କାମ, ସରକାରୀ କାର୍ଯ୍ୟ ଏବଂ ରାଜନୀତି କାର୍ଯ୍ୟ, ମେଡିକାଲ ସମ୍ବନ୍ଧିତ କାର୍ଯ୍ୟ କ୍ଷେତ୍ରରେ ବହୁତ ପରିଶ୍ରମ କରିବେ। ପରିବର୍ତ୍ତନର ସମୟ ରହିଥିଲେ ମଧ୍ୟ ସମୟ ଆପଣଙ୍କ ବିପକ୍ଷରେ ବେଳେବେଳେ ଯାଉଥିବାରୁ ଆପଣ ଭଲ ଅପରଚ୍ୟୁନିଟି ନ ପାଇବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଜବ୍ ଇତ୍ୟାଦି ପରିବର୍ତ୍ତନ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ତେଣୁ ଏ ମାସଟି ପ୍ରାୟତଃ କର୍ମମୟ ଜୀବନରେ ଅଧିକ ପରିଶ୍ରମ, ଲାଭର ପରିମାଣ ଟିକେ କମି ରହିପାରେ। ପରିଶ୍ରମ ଯେଉଁ ଅନୁସାରେ ଆପଣଙ୍କର ପ୍ରତ୍ୟେକ ଦିନ ରହିଛି। ଯେଉଁମାନେ ରାଜନୀତି ବିଭାଗରେ ରହିଛନ୍ତି ସେମାନେ ଜନତା ମାନଙ୍କର ସମସ୍ୟା ଗୁଡ଼ିକ ବୁଝିବା ପାଇଁ ଚେଷ୍ଟା କରିବେ। ଅଯଥା ଜନତା ମାନଙ୍କ ସହିତ କିଛି ମତଭେଦ ଇତ୍ୟାଦି ଏହି ସମୟରେ କରନ୍ତୁ ନାହିଁ। ଯେଉଁମାନେ ବିଶେଷ କରି ଗବେଷଣାମୂଳକ କାର୍ଯ୍ୟ କରୁଛନ୍ତି, ଆଧ୍ୟାତ୍ମିକ କାର୍ଯ୍ୟ ଗୁଡ଼ିକ କରୁଛନ୍ତି ଏବଂ ଫ୍ୟୁଚର ପ୍ଲାନିଂ ଗୁଡ଼ିକ କରି ଭବିଷ୍ୟତରେ କିଛି ନୂଆ ଯୋଜନା ଗୁଡ଼ିକ କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ସେସବୁ ଦିଗରେ କର୍ମକ୍ଷେତ୍ରରେ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହେବାର ଯୋଗ ରହିଛି। ଏବଂ ବୃହସ୍ପତି ଦଶମ ସ୍ଥାନରେ ରହୁଥିବାରୁ ବ୍ୟାଙ୍କିଂ, ଟିଚିଂ,
ऑडिट अकाउंटिंग इत्यादि क्षेत्र में आपण समय समय सफल हो पारती। दर्शक बंधु ए मासरे व्यवसाय वाणिज्यर स्थिति किपर रहइबो आसंतु जानिबा। सप्तम रे प्रायतः मंगल किछि दिन पर्यंत रहिबे एवं सप्तम रे मध्य शुक्र किछि दिन पर्यंत रहुतिबारु व्यवसाय वाणिज्य क्षेत्र में अधिक परिवर्तन करंतु नाही। जहाँ जेमिति पूर्व मासरे चालुथिला सेमिति व्यवसाय वाणिज्य को बढ़ाया पई चेष्टा करंतु। सामान्य किछि रोजगार वृद्धि मासर प्रथमार्धरे कारोबार क्षेत्र में उन्नति जो आसबार संभावना रही, किंतु धन संचय को अधिक गुरुत्व दिंतु। बाकी बुकर क्या मसरे अधिक आपड़ दिंतु ना। जदि ऋण नहीं ऋण परिशोध करूँ, अधिक बड़ बड़ ऋण ग्रस्त आपड़ ये समय हूँ ना, जेहेतु धन भावर ग्रह रवि प्रायतः मासर अनेक दिन पर्यंत अशुभ रोचे, तेणु बड़ बड़ निवेश ठारू आपड़ ये समय दूरे रहा आवश्यक। धीरे धीरे आर्थिक क्षेत्र में आम जो देखा आपणकर द्वितीयार्धरे किसी उत्तरोत्तर उन्नति हबार संभावना रही। कर्माधिपति अष्टम स्थान में रहुतिबारु आपण निज क्यारियर जहाँ भी करंतु ना कहीं ठीक समय प्रत्येक कार्य सारी देवा पई चेष्टा करंतु, कारण ए मासरे प्रायतः विभिन्न दिगरे समस्या अल्प बहुत रही। दर्शक बंधु आसंतु जानिबा विद्यार्थी मानक पई समय किपर रहइबो। विद्यार्थी माने आपण पाठ पढ़ारे अन्यमनस्क रहिबे। पाठर चाप जोगु आपण मन बेले बेले भाराक्रांत विभिन्न दिगरे रहिबो। परीक्षा इत्यादि क्षेत्र में भल प्रदर्शन करने को चाहूले किसी भूल भटका हबार संभावना रही, तेणु निज उपर आत्मविश्वास वृद्धि करी पाठ पढ़ारे आपण अधिक मनोनिवेश करंतु। जेहेतु आपणकर पंचम भावर ग्रह मंगल सप्तम अष्टम स्थान में चलन करेंगे, जो माने गवेषणामूलक पाठ इत्यादि पढ़ुंट से किसी नूतन सुजोग प्राप्ति हम। आध्यात्मिक पाठपढ़ा इत्यादि क्षेत्र में सफल हो पारती। उच्च शिक्षा क्षेत्र में छात्र छात्री मैंने कठिन परिश्रम ये समय करती। दर्शक बंधु आसंतु जानिबा ए मासरे दाम्पत्य जीवन पारिवारिक जीवन लव लाइफ स्थिति किपर रहिबो। मंगलकर अवस्थान सप्तम रे रहुतिबारु एवं अष्टम रे रहुतिबारु दाम्पत्य जीवन में सुख आपको सेते सब समय मिल न पारे। जीवन साथी स्वास्थ्य को नहीं चिंता प्रकट करेंगे एवं यही समय मनमालिन्य परस्पर मध्य किसी बढ़िबार संभावना रही। आपण जदि रागी करी किसी कहीदे से जदि किसी कहले ताहले जुक्ति तर्क आड़ को अधिक कथबार्ता जापे, तेणु परस्पर मध्य बुझाणा रखु, नीरवता अवलंबन करी आग को दाम्पत्य जीवन को बढ़ातु। दर्शक बंधु जेहेतु शुक्र सप्तम रे किसी दिन पर्यंत चयन करेंगे, घर को जदि बह प्रस्ताव आसूँ फाइनाल करने चेष्टा करूँ। प्रायतः मे मास पर आपण राशि में गुरु सुधी रे सब दिगरे अधिक शुभ फल गुड़िक आपण मे मास पर वर्ष शेष पर्यंत अधिक प्राप्ति करें। दर्शक बंधु ए मासरे अनेक परिवर्तन रही। लव लाइफ क्षेत्र में प्रायतः समस्या गुड़िक किसी बढ़ी पारे, ब्रेकअप इत्यादि हबार संभावना रही। प्रेम रे प्रायतः तीव्रता अधिक वृद्धि पाइपे एवं गुप्त संपर्क बढ़िबार संभावना रही, जेहेतु मंगल शुक्र शनिकर जोग संबंध अष्टम स्थान में रहुची। तेणु पुरातन प्रेम को छाड़ी आप नुआ प्रेम दिगरे आगे पारती, किंतु समस्या से रही, मनमालिन्य रही। तेणु देखी चाहिए सतर्कता अवलंबन कर प्रत्येक कार्य करने आवश्यक। पारिवारिक जीवन में देखा पारिवारिक सुखर ग्रह शुक्र अटंती। शुक्र सप्तम रे शुभ फल प्रदान करती नहीं एवं अष्टम रे शनियुक्त हो पीड़ित रोथिबारु पारिवारिक चापर रही आप प्रत्येक कार्य करेंगे। घर विभिन्न कार्य को नहीं समस्या अल्प बहुत रही एवं हस खुशी परिवार सहित समय काटिया आप चेष्टा करूँ एवं पिलामानक अधिक समय देवाई चेष्टा करने आवश्यक। दर्शक बंधु ए मासरे जानवाहन किणाकिणी क्षेत्र में समस्या किसी रही। मासर प्रथमार्धरे जानवाहन कार्य अल्प बहुत किसी सफलता रही। मासर द्वितीयार्धरे से सब कार्य समस्या एवं किसी बद उपजार संभावना रही। यही समय जदि जानवाहन इत्यादि किणाकिणी करने चाहते मासर प्रथम सप्ताह आप किणाकिणी करें। विदेश यात्रा जो मैंने करुँच स्वास्थ्यर जत्न नहीं आग को बढ़िया आवश्यक। दर्शक बंधु आसंतु जानिबा ए मासरे प्रतिकार गुड़िक कौन करेंगे। प्रत्येक दिन आप मृत्युंजय मंत्र पाठ करूँ एवं महादेवंकर उपासना करने सहित आदित्य उदय सूत्रम पाठ करूँ, सूर्य नमस्कार करने सहित घरे सुंदराकांड इत्यादि पाठ करूँ। देखिए अशुभत्व दूरीकरण हम। कला रंगर कुकुर काऊ महिषी इत्यादि को प्रत्येक दिन निज हाथ में किसी खाइबा दिंतु, अशुभत्व दूरीकरण हम। दर्शक बंधु ए तो कर्कट राशि फलाफल। आशा करे कार्यक्रम आपको भल लगी। कार्यक्रम संपर्क में मतामत देवे। आज तो समय होगा आज। नमस्कार, जय जगन्नाथ, धन्यवाद।